सक्षमता वाला फाइल जमा करना है, इसीलिए एलियो है। एकदम गेटे के बगल में मिल गेल खूब। हमार बीपीएम नमन कुमार जी आए ने, देख लो रंजीत जी दोनों गुफ्तगू कर रहा, कुछ फाइल के निष्पादन कर रही है। मैडम से। तो कृष्णनंदन जी भी हमने आ गए कुछ, तो मैडम से दस्तखत करावे के हले, ले लो। लीजिए सर, मेरा भी फाइल रख लीजिए। देख लीजिए, सब कुछ इसमें बा। फोन से चेक कर ला, बाद में ले कहिया कि जी नहीं, वो जी नहीं। हाँ, सब दे दीजिए। साइन करना है ना? जी हाँ, सब साइन कर दीजिए सब। और कुछ करना है? बाकी हम चेक करके हाँ, फिर सर। लेते हैं ठीक आपका। है। जी। इन्हें सुबोध जी देखो, अपन पोथी पत्रा लेके बैठल खूब मौका के लाभ उठा रहे के। और पकरी वर्मा के बीच क्वार्टर फाइनल मुकाबला देखो चल रहे हाई स्कूल के मैदान में। एकरो आनंद कुछ देर के लिए ले ले लिए। जे जीते वो सेमीफाइनल में जीते। जो प्रसाद नियाला जी भी आ गए। सक्षमता 2 वाला फाइनल जमा करना है ना? हाँ, कर दे। हम तो कर दिलियो। सक्षमता 2 के काउंसलिंग के बाद ज्वाइनिंग होलो, ज्वाइनिंग के बाद फाइल उल जमा होलो, ओकरे खुशी में लो। देखो मटका, इसका कहो छेना पॉइस सर के। हम अभी नहीं शुरू कैलियो, खा रहा खो। रूपा मैडम भी झाप लेलखो अपन मिठैया। लोग घर ले जीती कि वो निकलल की। हाँ, श्याम सर देख लो, सब कहलखिन तो लावे पड़ लेन जी। विशिष्ट शिक्षक। हाँ, हमरो खिलेल खेल, सही बोल लो। हाँ, देखो, चलिए खाइए।